तो स्वागत है दोस्तों तोहर मन कर मोर यूट्यूब चैनल में, जहाँ की फिर से मैं आ गेलो नया वीडियो कर सार में। तो चला वीडियो देखिला, देखे से पहले like subscribe share जरूर कर देबा, काली की तोहर जानल तोहर भाई बहुत हार्ड है। तो चला शुरू करी। तो आज कर हमार टॉपिक है के इंस्टाग्राम। अगर मैं कहूँ इंस्टाग्राम तो तोहरे सोचबा कि हाँ मस्त मस्त वीडियो रहेला, ई रहेला ऊ रहेला, लेकिन आज तोहरे के देखामू एक एक नंबर वीडियो जो कि तोहरे देख के पूरा खुश हो जाबा। तो चला शुरू करी। देखला मैं कह रहनी तोहरे खुश हो जावा। दीदी को कितना मस्त अपन मुंह में अगरबत्ती जलात है। तो दीदी बहुत धार्मिक है, अगरबत्ती जलात हो कि हमें अगरबत्ती जला दे। चला पापी आदमी मन के खोजिल। अरे बाबू मैं जाइन हो तो आंगनबाड़ी में फेल हो गए तो के दुई खाना अंडा नहीं दिलाए फेल हो कर चकरनी कर, मतलब ये तो रही कि तो दारू पी पी की बोलबे और जे कर वीडियो बनात नहीं तो नरक में साग दे साला। तो बाबू को आंगनबाड़ी में फेल हो जाए, नेक्स्ट ईयर वो पक्का पास हुई। चला दूसरा वीडियो देखी। तो ये मैया मन अपन पड़ोस वाला गाँव में जा रहे हैं साइलो नाचक, लेकिन हुआ कर छोड़ा मन चीन दलाए कि हाँ मन हमर बस्ती करना लगाए तो मन भगवा दलाए। तो का करवाए मैया मन साइलो नाचक तो आहे मन तो कही रहे तो घूरे बेरा रास्ता में तो साइलो मार के घर घूरा था। इस साल आज कर मैया मन के का हो जाए, सब मन अगरबत्ती जलात हैं, लगात है अगरबत्ती जला कर कंपटीशन में ही मन पार्ट लेग भाई। तो चला देखिल और के यहाँ अगरबत्ती कर कंपटीशन में। ओ भाई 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 मौके लागत रहे मैया मन अगरबत्ती कर कंपटीशन में पार्ट ले पाए, लेकिन ईमान तो धोखा खाए। कोई बात नहीं मैया मन बीड़ी सिगरेट ना पिया, चला आगे बढ़ी आगे वीडियो देखिल। साला मैया और दीदी मन के कहा थो दारू हानि ना पिया सिगरेट विगरेट ना पिया, लेकिन का कहबा ईमान के तो छोड़ा ईमान के नहीं बुझा। चला दूसरा मनक वीडियो देखा। प्यार अगर है तो गोरी कह दे दिलक बात। अच्छा मैया बाबू अगर ये वीडियो देख लें तो हर घर में नहीं तो मुलाकात कर तो पता नहीं, लेकिन मुक्का लात बहुत जोरदार हुई तोहरे के। तो चला दोस्तों आज कर वीडियो खत्म।